साहू आप जम्मो झन के स्वागत करत हौं छत्तीसगढ़ी हमर गोठ के सुरता भाग 53 मा। अउ आज जेकर बारे में हमन गोठ करे बर जात हन, वो आय गजानन माधव मुक्तिबोध जी। महान कवि, कहानीकार अउ विचारक गजानन माधव मुक्तिबोध जी के जनम 13 नवंबर बछर 1917 मध्य प्रदेश ग्वालियर के शिवपुर गांव म होय रिहिस हे। उंखर बाबूजी के नांव श्री माधव राव मुक्तिबोध जी रिहिस, जेन ह पुलिस विभाग म इंस्पेक्टर रिहिन। परंपरा ला धर के अउ अपन बाबूजी के नांव ला जोड़ के विद्यालय म उंखर नाम गजानन माधव मुक्तिबोध लिखाइन। उंखर महतारी के नांव रिहिस हे श्रीमती पार्वती जी। उंखर शुरुआती शिक्षा ह शिवपुर म होइस अउ ओकर महतारी श्रीमती पार्वती जी ह अपन दूनों लइका ला रात कुन सुग्घर-सुग्घर कहानी सुनाय। गजानन जी के बाबूजी के नौकरी ह घेरी-बेरी बदली होवत रिहिस, जेकर सेती लइका मन के पढ़ाई ह बिकट प्रभावित होत रिहिस। आंताबाई गजानन जी के फूफू रिहिस हे, जेन ह इंदौर के एमटी अस्पताल म हेड नर्स रिहिस। गजानन जी के विद्यार्थी जीवन ह ओकरे देखरेख म गुजरिस। उमर बढ़े के संगे-संग गजानन माधव मुक्तिबोध जी ह अंतर्मुखी होवत गिस। ओ ह नान-नान कविता लिखत रिहिस अउ ओकर कविता ह जिनगी के रहस्य ला सुलझाए बर चाहत रिहिस। बछर 1935 म माधव कॉलेज उज्जैन के पत्रिका म पहिली घांव ओकर कविता छपिस, जेकर नांव रिहिस हृदय की प्यास। उन ह बछर 1938 म होलकर कॉलेज इंदौर ले बीए पास करिन। जिनगी चलाए बर मुक्तिबोध जी ह बछर 1937 म बड़नगर म पढ़ाए बर शुरू कर दे रिहिन। बाद म उन ह मॉडल स्कूल उज्जैन, शारदा शिक्षा सदन सुजालपुर अउ हितकारिणी हाई स्कूल जबलपुर म पढ़ाइन। उन ह बछर 1937 म पारिवारिक अउ सामाजिक मर्यादा के बिन परवाह करे अपन पसंद ले शांता ले बिहाव कर लिस। अउ बाद में ओकर चार झन लोग लइका होइस, रमेश, दिवाकर, दिलीप, गिरीश अउ बेटी उषा। जबलपुर, मध्य प्रदेश म मुक्तिबोध के क्रांतिकारी लेखक हरिशंकर परसाई अउ समालोचक प्रमोद वर्मा ले भेंट होइस अउ ओकर मन ले मिल के बढ़िया संबंध बनिस। मुक्तिबोध जी के जादातर बेरा ह साहित्य सृजन म बीते। उन ह स्त्री पत्र-पत्रिका ला सरलग छापे बर लगिस। बछर 1940 म सच्चिदानंद हीरानंद वात्स्यायन अज्ञेय के संपादन म पहिली तार सप्तक के प्रकाशन होइस। गजानन माधव मुक्तिबोध जी तार सप्तक के सबले पहिली कवि रिहिन। येमा ओकर लिखे 17 ठन कविता प्रकाशित होइस अउ इही कविता मन के सेती मुक्तिबोध जी ह रातों रात देश भर म विख्यात हो गिन। उंखर ऊपर समाजवाद, मार्क्सवाद, अस्तित्ववाद, राम मनोहर लोहिया, किर्केगार्ड, अरविंद घोष जइसे विचारक मन के बिकट प्रभाव रिहिस। तार सप्तक म अपन कविता के भेजे के बेरा म मुक्तिबोध जी ह लिखत रिहिन, "मानसिक द्वंद्व मेरे व्यक्तित्व में बद्धमूल है।" अउ एकरे सेती ओकर कविता ला डॉक्टर नामवर सिंह ह आत्मसंघर्ष के कविता किहिन। तार सप्तक म संकलित मुक्तिबोध जी के कविता मन में अउ जादातर विषय के दृष्टि ले प्रगतिवादी अउ शिल्प के दृष्टि ले छायावादी हे। अपन स्वाभिमानी अउ विद्रोही स्वभाव के सेती गजानन माधव मुक्तिबोध जी ह एक जगह जादा दिन तक टिक नइ पात रिहिन। बाद म उन ह नागपुर चल दिन अउ आकाशवाणी नागपुर के समाचार विभाग म संपादन के बुता करिन। उन ह लगभग 6 बछर तक ये बुता ला करत रिहिन। बछर 1956 म साप्ताहिक समाचार पत्र नया खून के संपादन करिन। नागपुर एम्प्रेस मिल गोलीकांड के बेरा म नया खून के रिपोर्टर के रूप म उहाँ उपस्थित रिहिन अउ एकर मार्मिक चित्रण ह एक ठन कविता अंधेरे में के कविता म हावे। मुक्तिबोध जी हा एक समर्थ पत्रकार रहिन। वो हा देश के सामाजिक, राजनीतिक, आर्थिक दशा अउ अंतर्राष्ट्रीय हलचल ला सरलग लिखत रहिन। डॉक्टर रमेश कुंतल मेघ जी उन ला लोक जीवन के जासूस किहिन। बछर 1958 म मुक्तिबोध जी हा पाठ्य पुस्तक लिख के जिनगी चलाइन। सारथिक करमवीर म उन हा स्तंभ लेखन करिन। बछर 1953 ले लेके बछर 1957 तक उन हा कविता, कहानी, डायरी, राजनीतिक लेखन ला पूरा सृजनात्मक ऊर्जा अउ आत्मविश्वास ले करिन। कथा अउ आलोचनात्मक लेखन म घलोक रुचि रिहिस। मुक्तिबोध जी हा बछर 1958 म छत्तीसगढ़ के राजनांदगांव शहर म आइन, जिहां ओकर भेंट दिग्विजय महाविद्यालय के प्राचार्य अउ समाज सेवक श्री किशोरी लाल शुक्ला जी ले होइस। शुक्ल जी हा उन ला महाविद्यालय में हिंदी के प्राध्यापक के रूप म नियुक्त करिन। राजनांदगांव म मुक्तिबोध जी हा सांझ कुन अपन संगी जहुरिया मन संग बइठ के साहित्य के गोठ बात करे। वो हा समय निकाल के झोपड़पट्टी में रहइया गरीब मजदूर मन के बीच म जावय अउ ओकर समस्या ला सुने अउ जितना हो सके ओकर मन के मदद करे। एक बार गजानन जी के बड़े लइका दिवाकर जी हा बीमार पड़ गिस, तब वो हा रात-रात भर जाग के ओकर देखभाल करत रिहिस अउ सरलग बूता करे के सेती ओकरो घलोक तबीयत खराब हो गिस अउ ओकर शरीर के बायां हिस्सा हा लकवाग्रस्त हो गिस। ओकर साहित्यिक संगी मन ह ओला दिल्ली लेके गीन, जिहां ओकर भेंट हरिवंश राय बच्चन जी ले होइस। बच्चन जी के संगे-संग बड़े-बड़े साहित्यकार अउ ओ बेरा के प्रधानमंत्री श्री लाल बहादुर शास्त्री जी के संग घलोक भेंट होइस। शास्त्री जी के निर्देश ले ओकर बढ़िया उपचार बर दिल्ली के All India Institute of Medical and Science म भर्ती कराए गिस। अउ जब इही उपचार चलत रिहिस, तब 11 सितंबर बछर 1964 म ओकर निधन हो गिस। मुक्तिबोध जी के निधन के बाद ओकर कतको अकन पुस्तक ह प्रकाशित होइस, जेमा प्रमुख हे भारत का इतिहास और संस्कृति आलोचना, सतह से उठता आदमी आलोचना, काठ का सपना कहानी संग्रह, चांद का मुंह टेढ़ा है कविता संग्रह, भूरी भूरी खाक धूल कविता संग्रह, नई कविता का आत्मसंघर्ष तथा अन्य निबंध आलोचना, नए साहित्य का सौंदर्य शास्त्र आलोचना, समीक्षा की समस्याएं आलोचना, विपात्र उपन्यास। मणि कौल जी हा मुक्तिबोध जी के उपन्यास सतह से उठता आदमी पर आधारित एक ठन फिल्म बनाए हे। मुक्तिबोध जी के काव्य संग्रह चांद का मुंह टेढ़ा है, येला बछर 1964 ओकर निधन के बाद साहित्य अकादमी सम्मान ले येला सम्मानित करे गिस। गजानन माधव मुक्तिबोध जी के जिनगी के महत्वपूर्ण भाग हा छत्तीसगढ़ म बीतिस। मुक्तिबोध जी ह अपन श्रेष्ठ रचना ला इहिंचे लिखिन हे, अउ तेकरे सेती छत्तीसगढ़ ला अपन करम भूमि मानत रिहिन। अउ हम जम्मो छत्तीसगढ़िया मन ला ये बात के गरब हावे। छत्तीसगढ़ शासन के शिक्षा विभाग के डहार ले ओकर सुरता म राज्य स्तरीय गजानन माधव मुक्तिबोध स्मृति शिक्षक सम्मान स्थापित करे गे हे। संगवारी हो, ये रिहिसे एक बहुत बड़े साहित्यकार के बारे में हमर डहार ले एक छोटे से परिचय। जय जोहार संगवारी हो। छत्तीसगढ़ी हमर गोठ के सुरता भाग 52 म आप जम्मो झन मन ले एक ठन सवाल पूछे गे रिहिसे, अउ आप जम्मो कमेंट करइया मन के नाव ला हमन लकी ड्रा म शामिल करेन, अउ लकी ड्रा के माध्यम ले एक ठन नाव निकलिसे, अउ वो नाव हे लीलेश कुमार साहू जी। लीलेश कुमार साहू जी, बहुत बहुत बधाई आप ला। अउ आज के हमर सवाल हे, गजानन माधव मुक्तिबोध जी के जन्म अउ निधन कब होए रिहिस हे? आप मन अपन जवाब ला कमेंट करके दे सकत हव। देखत रहो हमर गोठ, काबर कि ये फकत मनोरंजन भर नो हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। हमन ऐसने भाग लेके अउ आबो। आज बर इतकेच। हमला देवो विदा। जय जोहार।